बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। दोंडाबाई लक्ष्मण आडे, ये हमारे मातोश्रीन जातानी आज 12 जण वेगे। सवारे तेरवी, आजेरो नामदान, सवारेरो अन्नदान। वा रे वा। तर मेरे सज्जनो, मज पामराशी काय थोरपण, पायची वाण पायी बरी। वा रे वा। हरिभक्त परायण सुधाकर महाराज येंदुरच आगमन मेलो छ। तरी आपलो कार्यक्रम आपण थोडक्यात माई उरकाया। आणि बेटी मंडळीन विनंती छ, असे शांत रीती सांभाळो। आपणे गामेर माई बाहेर गामेती लोक आवच, उंदूर आदर्श करणो। हा। हा वा। तर मेरे तेज बारक्याचे नाही। पडेन, पडेन। पडेन, पडेन। पडे देन ल। चालेल। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। अवतारी जेतालाल महाराज की जय। महान कपेश्वरी रामराव महाराज की जय। परम पूज्य योगानंद महाराज की जय। वसंतराव नाईक की जय। काशीनाथ नायक की जय। बोल भाई साधु संतन की जय। दोन हाक मारू भरोसाला पावले। दोन हाक मारू भरोसाला पावले। आगे मारू तू आकाशाला। चराचरेर माई वास करेवाळ आदि माया मूळ चैतन्य शक्ती जगद्गुरु सेवादास महाराज। वा रे वा। तमाम बेटे जको हमारी याडी बाप। वा, वा, वा। शेर लवण करतानी आंगेर कार्यक्रम सुरुवात करा। साधु संत केमेले छ मेरे सज्जनो, मरावे पे कीर्ती रूपी उरावे। वा रे वा। हमारी याडीर मान पुण्याई छ वर पुण्य लारच करतानी न। हा वा। तमाम से बेटे छा आणि जागरे छा आणि देखरे छा, सांभाळरे छा। वा रे वा। तर येन जागरण करेवासू, येन निमंत्रित करेवासू, येर कार्यक्रम पूर्ण गजायवासू। वा रे वा। साधु संत केमेले छ, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी। गोमटी, वा रे वा, वा, वा। तर हमारे याडीरो सुपुत्र संजय लक्ष्मण आडे, ये हमारे याडीरो सुपुत्र, ओरे आधारित हे कार्यक्रम छ। वा, वा, वा। तर भगवंते विनंती करा की प्रभु, हमारे माईती जो आत्मा तार दरबार आये छ, वो आत्मान सुख शांती मळ, आची जागा मळ, अशी सेवा भाया याडी मर्या मार चरणी प्रार्थना करा आणि आंगेरे कार्यक्रम सुरुवात करा, सुरुवात। करे। तर सुरुवात करी रांगाड्या हमार हरिभक्त पारायण। आता नरहरी महाराज उपस्थिती छ। परसराम राठोड इंदू समती 50 रुपया आणि प्रकाश आडे इंदू समती 100 रुपया देमा, धन्यवाद। तर करण केच मेरे सज्जनो, पिसा दला कमी कमाओ रे। आई बंगला बजा बलाओ रे। पिसा दला कमी कमाओ रे। सोनं चांदी बजा बोलाओ रे। याडी बापेर भरोसे बशाना। करते दावी गुणवाना। ओरे भरोसे बमाना मला। कमी कमाओ रे। हा, सुरेश घासू आडे, ये हमारे भाई समती 100 रुपये देना, धन्यवाद। करण केरेचा, पिसा आदला कमी कमाओ। औलाद औलाद आची घडाओ। तेरे भरोसे बामारी बेटा बनी जाए गुणवाना। ओरे नावे बाबा मला। आई बंगला बजा बनाओ रे। जेरे भरोसे आपणी शान। हाव बेटा जन्मी चाय गुणवान। अरे वा। हा, जर बेटा गुणवान जन्मो, हो, याडी बापेर इज्जत छ, सई सगा सेणेर इज्जत छ, तांडेवाळेर पै पामणेर इज्जत छ। अरे वा। जर बेटा जर खराब निकळो तो पूर्ण लोकूर बद्दी छ, पूर्ण लोकूर। अरे। हा, ये भजने पाई देणगी। बळीराम आडे इंदू समती 51 रुपया, अंकुश पवार इंदू समती 51 रुपया, लखन राठोड गुळखंड इंदू समती 51 रुपया, नामदेव राठोड गुळखंड इंदू समती 21 रुपया देमा, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। करण केरेचा मेरे सज्जनो, बेटा बेटी चाहे अधिकारी, धन बापेर बड़ा फौजदारी, वाह, वाह, वाह। संभालेरी बड़ा। बेटी बेटा बजारे बहादुरी। अभिमानेरी वाता बड़ा रे। सोनं चांदी बजा मोला रे। एक छोरा पोलीस वेगो बाप। ये भजने पाई देणगी रामेश्वर आडे इंदू समती 100 रुपया देमा, धन्यवाद। एक छोरा पोलीस वेगो। ओर बाप पोलीसेर बाप कोनी, ओर याडी पोलीसेर बाप वेगी। ओर भेन पोलीसेर भेन वेगी। ओर भाई पोलीसेर भाई वेगो। ओर ससरो पोलीसेर ससरो वेगो। कतेस्तानी ओर एमेस वाढच मेरे सज्जनो। हा, जर औलाद आछ निकळी तो। सुधाकर महाराजेर आंगी गुण छ करतानी आपण 10,000 रुपया देन बलायच। 10,000 रुपया देन बलायचा। अन कैक सुदैवे सामळे नान तयार छेनी। वा, वा, वा। पचवन गुण वसे लागायचं, गुण वसे लागे। कैक बेटा वेगे रे माना। याडी बापेर वाचा अपमान। वा, वा, वा। एक मुंडी गाले ना लगा रे। बाल बचार ऊपर काई छेनी। 50 एकर खेत कमाईस, जर औलाद जर खराब निकळी तो 5 एकरे पायन टाइम लागेवाळो छेनी, टाइम लागेवाळो। हा, जनार्दन आरे, ये हमारे भाई समधी, हा, 100 रुपये देमाव, धन्यवाद। उंदुर साथोसाथ संजय आडे इंदु समती 50 रुपये देमाव, धन्यवाद। हा, तर मेरे सज्जनो, बेटार के पर याडी बापेर अतरा अभिमान, मान, सन्मान, अतरा इज्जत वछ, फक्त बेटार पगेती वछ। अन हेट मुंडी जर घालते तो बेटी बेटार पगेती घालणू पडछ। वा, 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 वा। चुकलिया वरमा फेरा पडे। आपच फेरा पडे वासु भी भजन छ, नकळ सहज छेनी। वा, वा। महाराजेन बलाय म्हणजे हमार पेक्षा शिल्लक कोनी बोलेवाळो। ऊ अतराज केवाळो छ, भाऊ, तम सदेती रो, याडी सासू बोडी लडती मत जाओ। जठाणी दळा रिसाती मत जाओ। आज बेटी जो येर मध्ये 3-3 साल के जठाणी दळा बोले नी। ये बोलच आपणे समोर। बोले नी। बोले नी। तू आ तू काय आज? बोले नी। सासू बोडी बोले नी, 5-5 साल वेगे। अरे आता बोलच। ससऱ्यान बाटी घाले नी, 5 वर्ष वेगे। अरे आता घालच बडा। वरे सारू महाराजन बलाणोच रे, न तर हम भी महाराजच छा। करण केरे छा। हाव। पिसा आदला कमी कमाओ। बेटा तारे भरोसे बा माडी। ए भिया। वा, वा। अरे वाटी बाप याडी। अरे, अरे, वा। मत याडी बाप बड़ा। सोने चांदी बजा मोला। तारे भरोसे बहाई माडी। बाकी रे के जा बापन याडी। येरी इज्जत बड़ा। हा, प्रकाश आडे देवाळो कठाळा, ये हमारे भाऊ समती 100 रुपये देमाव, धन्यवाद। तर, हा, ठीक छे, ठीक। 5 मिनिट मार रेज गे, तम किये तरी बी म बेसाळ कोनी नी। तम 20 मिनिट के लागे छो, 14 मिनिट वेरेज मार 6 मिनिट रेगे छे। एकही मिनिट आंग कोनी बोलेवाळो। हा, कोनी, कोनी, काही अडचण छेनी। तम जर किती आज बी बेस जाऊ। तर मेरे सज्जनो, मोत हाई अटळ छ, मरण निसर्गरो नेम छ। वा रे वा। निकळो जको दन डूबछ, जलमेवाळ मनक्या मरछ। पण मरे सारू से जाय छ, पण मरेन ध्यान करी जाओ। वा, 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 वा। आपण कु मर्या? हावा। केरी पिसान डुबा मर्या। हाओ। केरी लढाई लगान मर्या। तो आपणेन सुख मळेवाळो छेनी। हा। हम काहीतरी आचो करान मर्या। हाव। कोई भूकी वे वन बाटी खरान मर्या। हाव। केरी हमार साम पिसा वे वन देताणीन मर्या। हाव। जना सुख मळे। हाव। न तो सकत लोक मररेस। हाव। सकत मरेवाळ छ, मरेर बद्दल काही शंका? छेनी। म पिसावाळो छून मल्ला रे, ई माते माते कारण फेक द। हाव। तू जायवाळो म्हणजे हाई नक्कीच छ। नक्कीच, नक्कीच। कारण केरे छा। हा। ही कुण जोशी कार्या रे? हे शिकार करले बाप। वा, वा। हे चारी वडी लोक बेठे। वा। हे चाळा वर कोणी लागो, ही कुण जोशी कार्या हो। हे चारी वडी लोक बेठे, चाळा वर कोणी। हा! ई कुणसो शिकारिया छ, शिकार करलेगो। हम चारी वडीती जागरे ते, केनी चाळ कोनी लागो। हा, हा, हा। सग जागरे से बेटे वेरे। सग बेटे वेरे। सेरे माहिती केनी चाळ कोनी लागे दिन वच काढलेगो। हावा। असो शिकार्या भगवंत छ। कारण केरे छा, ई कुणसो शिकारिया रे। चारी वडी लोक बेठे। ए चारी वडी लोक बेठे। ए काळे रे हाते मा। धर्मा पवार पोखरी, ये हमारे मामा समदी 51 रुपया देर में, धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। वो दीदी दात लवाराच। हा वा। वंदुर दात पडन हुगे ते नूच कर रे जो। हा। अरे कुणसो शिकारिया रे। हा। बोलता बोलता शब्द रे शब्द गेणू, तो मारी याडी बाप छो तो माफ करियो अशी विनंती करू छु। आणि मारे पुरता मारो कार्यक्रम बंद करू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।